क्यों मारवाड़ी आदमी ने बोलिया बिना कोनी रहीजे। विशेष राजस्थानी आदमी बोलिया बिना कोनी रहे। आगे कोई संगत चलती, महाराज भजन गावता, जरा पीछे कोई पब्लिक उठी, कियो महाराज, कई भजन गाओ, कई हकरा भजन सुणाओ, हुणियोड़ा मत सुणाओ। तो महाराज कियो भाई कोई ओड़ो दे दे, यानी पीछे कोई टोक दे, मैं ज्यूं बेहूं ज्यूं बेहूं दो। कियो महाराज टोकण आळो कोई कोनी, कियो कोई मारवाड़ी वियो तो अबार गाबो घाल दे। बे कियो महाराज मारवाड़ी सब उठ उठ चल्या गया, धंधा में जाणो, थारा तो निकमा थोड़ा है। घर अगला रे घर काम है। एक कोई भाई हो जो खूणा में हूतो रजाई ओढ़ियोड़ो, कियो सुबह आला रात रा कुत्ता पोसे। बड़ी खोचो देख। अबे महाराज कियो एक आदमी दूजो है, बाकी सब अठे गुजराती है, काठियावाड़ी है, पण एक आदमी बैठो मारवाड़ी बैठो है। कियो महाराज कोई नहीं है मारवाड़ी, सब चले गए। महाराज कियो अबार मिनट में उठाण दे मारवाड़ी ने। कियो कियां उठाणो? कियो बेगो बोलीजो मारवाड़ी। बिना जरूरत रो बेगो बोल दी, समझ लियो खास। कियो महाराज, कीकर पहचान करो? महाराज के मिनट में। कियो कीकर? महाराज के सब धान ने पीसो जिरी दाल वे, मूंगा री दाल वे, मोठा री दाल वे, छोला री दाल वे, तूर की दाल वे, पीसो जका री दाल वे, पण गऊं री कदी दाल सीधो आटो वे। हर के मारवाड़ी उठन कियो जण थूली केरी वे? कि ओ बैठो थारो बाप। लापी में लूंदो लेणो वे तो एण करो। जाने पहुंची रेलगाड़ी, वहां पहुंच गई बैलगाड़ी, यार जाने पहुंची बैलगाड़ी, वहां पहुंच जावे मारवाड़ी। क्यों माने है? चोखी चीज दोरी सूट वे। हाँ, दो चार गोडा माथे घड़न फेंक दो तो बच गए। ओ, थारे जेड़ा ते चांद माथे तैयार प्लॉट लियोड़ा है। आठा को रेजा का माथे लोन लियोड़ा है।